7 बज गए। अरे इतने ना उठी, बालकां नै कोड बर तैयार करेगी। मैं जगाऊं। रीना, ए रीना, खड़ी हो ले बेटी, 7 बज रहे सैं। तो फिर? के? तो फिर 7 बज रहे तो मैं के करूं? ये तो स्कूल में कोनी भेजे के, बालकां नै वार होण लाग रही। हाँ तो भेज दे, बालकां नै भेजने हैं तो तू भेज दे, तेरा बेटा भेज देगा। अक मेरा ही नाम लिख राख्या, अक मैं भेजूंगी उन्नै तैयार करके नै। बेटी, मेरी तो आसंग कोनी, थारी औलाद, थारा काम थम ही जाणो। तन्नै तो इसी ढाळ कह दी, जणू औलाद एकली की मेरी मेरी है, तेरे छोरे की भी तो सै, उन्नै कह दे जाके नै, वो कर देगा तैयार। सवेरे जा सै अर शाम नै 11 बजे आके बड़ै सै, कोड बर बालकां नै तैयार कर दे बेबे वो। अच्छा, आज तक तमनै न्यू ना पूछी अक भाई ड्यूटी तेरी 4 बजे खत्म हो जा है, तू घरां 11 बजे आवै है, इतना कौन सी ड्यूटी पूरी करया करै, हैं? छोरे के गलत कामां में तो तू साथ देण लाग रही है। मैं उस दिन की रुक्के मारण लाग रही हूँ, इसका किसे ना किसे गेल्यां चक्कर चाल रहा है, चक्कर चाल रहा है, तन्नै वा चीज कोनी समझ में आंती माँ। तेरे दिमाग पे के अकल का पत्थर पड़ गया? काम करण जा सै के बड़ा आशिकी लड़ाण जा सै? दुनिया भर की छोरी काम करै सै, के यो ही काम करै है यो जाके नै? तो मैं दुनिया भर की छोरियां का नाम ना लेती, मैं कहण लाग रही रेखा नाम की कोई छोरी है जिसकी गेल्यां इसका चक्कर चाल रहा है, थारै समझ में कोनी आंती के? मेरे समझ में ना सै। 4 बजे के बाद यो उस रेखा धोरै रहवै है। ले मैं समझाऊंगी, इब समझ ल्यो। मेरे कोनी समझ में आती। अर तै समझ ले अच्छी तरियां, क्यों बालकां की जिंदगी खराब करण लाग रही है? जै न्यू जिंदगी खराब होगी ना माँ, तो होवेगी। मेरी एकली की जिम्मेवारी कोनी अक इस ढूंढ नै भी संभालूं अर थारी औलाद नै भी संभालूं। बेबे, मेरी उम्र ना सै काम करण की, मन्नै तो चाह बणा के पीणी औखी हो रही सै। हाँ तो क्यों बणा के पीवै है? तेरे बेटे नै कह दे ना, बहू बणा बणा के दिया करती, वो दे लिया करेगा ही बणा के नै। अर थोड़ी बहुत शर्म कर ले, तेरे ससुरे नै ढाळ डोकी करी सै। हाँ, वो बूढ़ा आदमी सवेरे पहली बाल्टी ठा के गया, शर्म ना आती के जमा ए? मेरी शर्म तो किसे नै ना करी, मैं ढाळ डोकी भी करया करती, बालकां नै तैयार करके भी भेज्या करती, घर का काम भी फूक्या करती, तेरे पां भी दाब्या करती, जब तक किसे नै ना दिखी बहू, हैं? ये तमनै करणा पड़ गया, न्यारे न्यारे नै यो काम तो सबके में दिखण लाग गया तमनै। ठीक सै बेबे, तू भी अपणा इसमें सजी रह। हाँ तो ठीक सजी रहूंगी, मैं ना करूँ किम्मे भी। मेरे भरोसे तो खा लियो गुलगुले तम। छोरे की तो इतनी मेर आवै है, बहू जणू किसे की बेटी ए कोन्या। प्रदीप है, ए प्रदीप भाई। खड़्या हो ले भाई, अर खड़्या होके दो कप चाह के बणा दे, एक कप मेरा अर एक तेरे बाबू का, अर पाछै उन बालकां नै तैयार कर दे, वार होण लाग रही है स्कूल में। मैं नींदां में हूँ कि तू नींदां में है? भाई, मैं तो जमा अच्छी तरियां नींद उतर रही है, नींद तो थामी सब चढ़ रही है, तेरी बहू करते रह। फिर यू काम मैं कद करण लाग्या माँ? मेरा काम तो ड्यूटी पे जाणे का है। रात नै बीड़ी बाड़ी मार ली थी के? बीड़ी ना मार राखी भाई, अर आज तो यो अपणा लियो काम है, वा तो साफ जवाब देगी अक मेरी औलाद एकली की कोनी, औलाद तेरे बेटे की भी सै। करड़ा रासा गए तो ये रांड कै ना बाही मारणी पड़ेगी तड़के तड़के। मन्नै सोचूं था कि मैं पकड़ ले काम नै। बाही बुही मारण तो रहण दे, जो काम कही है ना बेटा, उस पर ध्यान दे ले। ठीक सै? औलाद, औलाद है। मेरी तो कोई औलाद नहीं है। क्यों? के बोलण लाग रहा सै? गलत चलत्तर सही रांड के, तन्नै कोनी बेरा यार, हंड्या करती ना डॉक्टरां कै, उड़ै फलाणे ल्याण जाऊं, धिकड़ ल्याण जाऊं, तसल्ली कोनी मन्या करूं इस तरह नहीं। ये फालतू बात करण की तो जरूरत कोनी सै। देहली तै बाहर पां कोनी टेकदी सै, इस बात की तो मैं गारंटी दे दूंगी। फिर या सीख कित तै बड़गी इसमें? अब तू राम तै सोइए अर खसम पर बर्तन मंजवाइए। क्यों भाई? हक कोनी इसका? घणा होठां नै ना बधा छोरी की ढाळ, काम कही सै ना वो कर ले। तो के करी फिर? के बात है, मेरी उम्र रह रही सै काम करण की, हम ये करी जावां। बैठ के नै खाण की टिकड़े टेम आ री सै म्हारी तो इब। फिर तेरी उम्र या बढ़िया की, आएगा अड़ै सिर के ऊपर लाग गी दंगालण। खड़े हो अर उन बालकां नै तैयार कर, भेज स्कूल में उन्नै। ड्यूटी पे ना जाऊं के? नींद तै वा उठै ना, नींद तै तै उठै ना। वो के करेंगे बालक हांडैं रोते? तू उसकी खाट मूधी मार दे रांड की, कट्टे का झंझट यो। खाट पर ना सोती, वा बेड पर सोवै सै, अर बेड मेरी इतनी हिम्मत कोनी, वो बेड मैं उठा दूंगी। तेरी हिम्मत सै बेटा। इसका बाप नै एक यो बेड बेड दिया था मेरे 700 का ना, हैं? अरे क्या माटा डोर मेरा पल्ला बहन दी, इतना ही वजन बेड में, इतना ही इसमें, हंडी जाओ डांडा में डांडा होंदे, करड़ की रीढ़ की हड्डी और टूटेगी। पड़ गया रे मारी। उहू। किसनै मारी? फूक दिए सारे ठोले। फिर चिमटा कोनी हो रहा? लाग रहा था तो डाकी की ढाळ मारण में। बस छोरी देख ले एक बार, बाथरूम में तै लिकड़ आई हो ना, तो हो गया नाश्ता तैयार। ठीक सै, ले मैं देऊँ सूं उसनै, खा जाएगी, भूखी ना जाओगी। ओहो, वो रांड नै भी जगा दे, ले खड़ी तो। ओ सरकारी झोटा। फालतू बोलने की जरूरत ना है। मैं मरूंगा मेरे सासू की गाड़े। अच्छा। तो शर्म में ताता बळदा पाट जागा बीचों बीच। फिर मन्नै किमे पावै कोनी मारण खातर है? के करेगी तू? घणी बड्डी बदमाश बणै के? एक थप्पड़ में सारी हेकड़ी काट दूंगा तेरी। तू थप्पड़ मार के ना देख, फिर तेरी हेकड़ी काटैं पुलिस आले। नरी न्यू ना मान जिए अक मार खाए जाऊंगी। पुलिस आले नै टैक्स टुक्स दे गया अरबी ने, वो तेरा एक फोन पा जाएंगे रे, म्हारे किमे ना लगदे। हाँ तो आए जांगे। अरे एक बात बता, जुकर मेरे तै बात करे, न्यूए उस तै बात करे के तू? तेरी डार्लिंग रेखा तै, हैं? उस तै भी न्यूए बोल बोल लिया करे। अरे उसकी के रीस करेगी तू? तेरे कुल का ड्रामा है, इसी में छोरी बना दी तन्ने अपने बरगी। तन्ने गिटण ना बार बार में चाहिए ना, न्यूए होना चाहिए है। मतलब मानना है ना तू, रेखा के गेल्या तेरा चक्कर चल रहा है। मेरे स्यामी तो कबूल लिया तन्ने, तेरे माँ बाप के स्यामी और बोल दे ना अक हाँ, सै सेटिंग मेरी। तू तो चाहवे न्यू है, लेकिन यो भांडा फूटण कोन्या दूं मैं, ठीक सै? घणी टै टै करण की जरूरत कोनी, रसोई का काम धाम संभाल लिया करे। चोर की चोरी ना पकड़िए जाया करे एक ना एक दिन, घणे दिन ना बचे तू, कदे घणा शाणा बन रहा हो। के पुंदड़ पड़वाओगी तू? अपना तो रिश्ता खत्म हो ही रहा है, ठीक सै? अपना रिश्ता तो सदा ते खत्म था। ये तू बालकां की वजह ते इस घर में थी मैं। अब कोई बात कोनी, जगत असाई हो जाओगी, पर तू करवाओगा। बालकां की वजह ते कोनी, तू अपना पेट खड़ा बणे खातर सै उरे, गेटण ना था पावत ने। बालकां की वजह ते थी, पर आज के बाद बालकां ने भी तू ही संभालेगा। आग ना लाणी मन्ने ढूंढ कर तेरे बालकां के। हाँ, ठीक सै? थामा ने इसा घर कड़े पाणा था सूरी, तन्ने तो इसा घर पाणा था जो पिल्ली ईंटां का बण रहा, तो ईंटां चाबी जर तू। या किस्ती पकड़ानी है, आग लागण दे मेरा साला घर। के बात, सबके पाणी चाला, अपणा ना चढ़्या? अरे जिद्दे तो मोटर ठा के ल्याया सूं, पाणी चढ़ा लिया। ठीक सै। अर तू कक्खां में हाथ दे के आगी। मैं सवेरे उठ के उरे डांगरां गेली डांगर होया था, कोई चाय पाणी बणाई सै कोनी? तै तो इस तरह बात करे सै, जणा रांड तो पी I और मैं न्यू का न्यू राख दिया। के बात है? और 8 बज रहे, इब ताईं घरी चाय कोन बणी सै के? तै 8 बजे की बात करे सै, अगली सुत्ती ना उठी। न्यू कह सै मन्ने कोई मतलब कोन थारी गुई तै। कह दे तेरे जाम ने, संभाल लेगा आपकी औलाद ने। मैं के बात है? असंग कोन बहू की? ना ठीक सै, असंग ने के हो रहा सै? तो फिर क्यों कोनी उठी? न्यू कह सै इसका चक्कर चाल रहा किते। तू मन्ने एक बात बता, मैं तो उरे नौरम रूं सूं आधा ज्यादा बर, तू घरी रह सै, घरी चाल के रहा सै यो? कई दिन हो गए मन्ने देखदे नी। छोरा कड़े ही सो सै, बहू कड़े ही सो सै। के चाल रहा था? शक की दीवार बना रही सै, शकां में घर ना बस्या करे सै, काम करे सै, कोई ओड़े छोरा गुंडागर्दी खिंडाण जा सै। बावली बात ना करे, बहू कह सै ने तो कोई बात सै जिद्दे कह सै, घणी छोरे की मेर में ना पड़े तू। फालतू बोलण की जरूरत ना सै, मेरा छोरा ऐसा ना सै, ना इसे संस्कार दे रखे गंदे मन्ने। के बात है? बहू के संस्कार खराब सै के फिर? तो जिद्दे दिखण लाग रहे हैं लखण, जिद्दे खाट पै तै ना पाटे। हाँ। बालक रोती हांडी जावैं ना, टेम पर टूक ने, नुहाणा ने, धुआणा ने। आप आला का तो पांत मारे सै, मेर ले सै, अर वा बिराणी जाई झूठ बोले सै के? वा बेटियां बरगी सै तेरी, झूठ कोनी बोले, उसकी भी हिमरा लेणी सीख। बेरा सै मन्ने जिसी बेटियां बरगी सै। मोटर लगा ले, पाणी की घूंट कोनी, लंगार ने के प्या होगा दिन में? मोटर लगा लो, काम करवा लो बस, चाय पाणी की में ना पियो चाहिए, अगला मरी जाओ रे भूख। पाणी की घूंट भी ना ले रही बे, समझ गया? क्यों पड़ी पड़ी कुठलासी होगी तू, बना के ल्यावे रे, तेरे टूट रहे थे के बहू कोनी उठी तो? कितनी वार होगी? 5 मिनट, 5 मिनट करते करते ना पूरे 2 घंटे काट दिए माणस ने। कती न्यू शर्म नहीं आती तने, किसे ती टेम भी दे राख्या है? बता यो कोई मतलब हो रहा है? कितनी एक बार बाट देखूं, कितनी एक बार मैं चक्कर काटूं, हैं? इतनी बार तो उड़ै बैठ आई थिएटर का आगे, इब इतनी हाण मन्ने पार्क में होगी। कितनी एक बार लाओगा, समझ में कोनी आ रही मेरे पै तो, निचला बैठा भी ना जाता। के मतलब हो रहा सै यो? अरे यार, करड़ा काम है। आ गया तू, मिल गया तने टाइम? ना तने शर्म तो आनी चाहिए। कोडाणे का टाइम दे रखा था और कोडाणे तू आके पहुंचा है, हैं? मूवी का टाइम भी निकल गया। ये बता मैं के करूं? अरे तू आड़े मूवी ने रोण ला रही, ओड़े घरां पूरी फिल्म बन रही थी। क्यां की फिल्म बन रही थी? आज ऑफिस तै छुट्टी ली थी, अक फिल्म देख के आवांगे, पर तन्ने तो सारा टाइम बर्बाद कर दिया। यार के बताऊं तेरे ती, घर के हालात बदल गए। वा रांड काम करके राजी कोनी, बालक चिलकां की रोटी पाणी, नुहा धुआ के तैयार करके उन्हें स्कूल में भेज के आया हूँ। जब वा किमे काम ना ए करती तो उसने राख क्यों रहा है तू? अरे यार, न्यू कुकर धक्के मारूं उसके, बतेरी सुना के आया हूँ, लेकिन नकटी हो रही है। तो सुनाए तै काम तो कोन चाले, लुगाई का काम होया करे आदमी की सेवा करना, बालकां ने संभालना, गृहस्थी संभालना, वा सुत्ती ए ना उठे। ये संस्कार कोनी उसमें, उसमें संस्कार है गुंडागर्दी के, गैर चाल चलन है उसमें। अच्छा? हाँ, घटिया है, छक्के सुसरी रांड कोथळा बरगी आड़ै पड़ी है, गेटण गेटण ना पा रहा बस, और कुछ नहीं होती। डिफॉल्टर सै के? डिफॉल्टर होंदे तो बढ़िया काम हो जांदा, लेकिन कुछ ना कुछ तो बीमारी है। तेरे तो करमे फूट रहे सैं। मैं तो कहूँ काढ दे उन्हें घर तै, सही रहेगा। आपे बरगी छोरी जाम दी तन्नू। अच्छा? हाँ, उससे ही उसकी बात सुना है, मेरी तो सुनती कोन्या। तड़का ना वो ब्रेड वगैरह बनाए थे, खाए के ना कदर दिन। पापा जी कुछ कोन्या बनाए तो, माँ तो बहुत अच्छे बनाती हैं, मैं मारूंगा थप्पड़ घूम जाएगी एक में। कोई बात ना, तू भी इतनी टेंशन मत ना ठावे। सांझ ना 4 बजे का शो है, वो देख के आवांगे। यार, 4 बजे आले जमा ए कोन जा जावे। क्यां तै? घर ना जाके फिर काम धाम संभालना है, माँ ने तो खड़े हाथ कर दिए बता। यो कोई मतलब थोड़ी ना हो रहा है, इसका मतलब तो कदे टाइम ए कोनी लागे, तू तो घर गृहस्थी में बस के रह जाएगा। यार, मैं ज्यूकर तेरे धोरै फोन फान बात कर ल्यूँ हूँ, अर मतलब उसका थोड़ा उती भाव हो रहा है कि मतलब मैं गलत चाल रहा हूँ, और आप यार, मेरे तो समझ में नहीं आंदी, यो टाइम कुकर सी लिकड़ जा, इस तै पैंडा छूट जा रांड तै। तू क्यां में गलत है यार, तू प्यार करे है, और प्यार करना कोई क्राइम कोनी होंदा। रेखा, कोई दिक्कत कोनी है, बहसबाजी ना कर बिना ए बात की, वा जिसी है ना पड़ी रहने दे उसने। जिसी उड़े पड़ी रहने देगा, के मतलब है? सही है, उन्हें बेरा पट गया तो अच्छी ए बात है। और लिकड़ जाएगी सुसरी रांड घर तै। मेरी बात सुन, देख श्यामी गोलगप्पे रेहड़ी लग रही है, आजा गोलगप्पे खावांगे। आइसक्रीम भी खवा दिए, गर्मी हो रही है आज तो। कोई दिक्कत कोनी यार, रबड़ी फलूदा प्या दूं? ना, मन्ने पसंद कोनी। इस बैग में कितना दाम ले रही है? हम बे, इसमें दाम ले रही हूँ मैं। सवेरे रुपये मांगण लग गया था, दोपहर हो गया, कोई किमे नहीं देंदा है। कल काम तो चाल गया था, आज का किस तरह चलेगा? कोई ना कोई मुर्गी तो देखनी पड़ेगी। ताऊ तै पूछूं, बताना पड़ेगा। ताऊ ए, कित जा ताऊ ए? काम था कोई, बोल। बोल तो के ताऊ, मैं न्यू कहूँ था, वो 1000 रुपये चाहिए थे। 1000 रुपये? हाँ। तेरे बाबू मंगाए हैं? हाँ, हाँ, मेरे बाबू ने मंगवाए थे, वो काम सा हो गया था। ले, मेरी बात करवा दो। बात तो न्यू है ताऊ, मेरे बाबू के फोन की ना बैटरी खराब हो रही है, बाकी मेरे पर विश्वास कोनी के ताऊ तने? तेरे बाबू के फोन की बैटरी खराब कोनी बेटा, तेरी नीत खराब सै। बेरा सै मन्ने जिसा सै तू। ताऊ किसी बात करे है, मैं तेरे घर नै आऊँ था ही, मेरे बाबू ने भेज्या हूँ। अरे मन्ने बेरा सै, तेरे बाबू ने जरूरत हो ने तो वो आप आ जा रे। अर तेरे जो चाल चलण सै ने, ताऊ तै लुक के रहे। मन्ने बेरा सै, वो रामफल आला छोरा गेली मुसाणा में बैठो तो हमने जगह भी ढंग की कोन पाई। अर उड़ै लुक लुक के पीवो थाम सिगरेट। ताऊ क्यों बदनाम करण लाग रहा खामखा? वो ही पीऊँ सिगरेट, मैं पीऊँ भी सूं। तो काम आ गया था मेरे धोरै थोड़ा। बदनाम भी मैं करूँ उसके? मैं तो न्यू सोचा पहली तेरे बाबू ने बता दूँ एक बार, मिल्या कोन सै मन्ने, नहीं तेरे उड़ै ही पंजा दाब के कान पे मारूँ ने, तू झप देसी हाँ भर ले रे। ताऊ रपिये नाटैं तो नाट जा, बाकी ना झूठे आरोप ना लगावे खामखा के। हाँ, झूठे आरोप ना लगाओ। कोई ढंग का काम कर, तेरे बाप का नाम रोशन कर। अरे इन आवारा बालकां में बैठे बाप ताई की बदनामी करे तू। राह सर कोन चाल्या जा? ताऊ ठीक है, चल जा तू, ना देणे तो। चल जा। पैर की पैंट आज काल बाबूजी बन जा, गोज में दमन्नी कोन पाओ, कमाण की नीत कोनी, फ्री के दिए ताऊ दिए, काका मांग मांग के खाण की नीत हो रही सै। कोन लांदे माँ हाथ क्याहें कै, एक हफ्ता हो गया, मन्ने फूकणा है काम, बता। आप करके जा तड़के छोरियां ने तैयार, इब ट्यूशन खातर गई होंगी तो दादी ने भेज दी होंगी। तो मेरे जिम्मा थोड़ी है, औलाद भी ढूंढ भी है, और मन्ने कोई किमे मान्ने ना रहा। सिर में दर्द हो रहा था, इब गोली मंगवाई है किसे के हाथ। हाय बेटी, इस फोन तै पेट ना भरे, काम करे तो पेट भरेगा। मेरी सासू बोल रही है माँ। तो सासू के झूठी बोलै सै? ट्यूशन पे भी छोरी बिना खाए गई सै। तू के सुणान लाग रही है मेरी माँ ने? इन्हें सब क्याहें का बेरा है? चल मैं बाद में बात करूँ। तेरी माँ ने ठीक सुणान लाग रही सूं। अक अपनी बेटी के किमे ज्ञान गिणती घाल दे दिमाग में। क्या इसकी बुद्धि में पत्थर पड़ रहा है? मेरी माँ ने भतेरी ज्ञान गिणती घाल रखी मेरे भीतर में, जब मैं आड़े बैठी हूँ। ठीक सै ना, तो कदे की लांडा ला जाऊँ। आड़े बैठ के मन्ने तमाशा देखणा है तेरा और तेरे छोरे का। ठीक सै? छोरे का तमाशा ना दिखे, ना बेटी मेरा दिखे। क्यों छोरियां की दुर्गति कर रखी है तने? रोती तो आवे स्कूल में तै, रोती ट्यूशन पर चली जा। क्यां तै रवाओ फिर? जब मैं करया करती सारा काम, मैं तो ना रवाया करती। इब तुम क्यां तै रवाओ हो? तेरा छोरा क्यां तै रवा, कह दे नौकरी छोड़ देगा, घरां बैठ जाएगा। तू अपने जामी होड़ियां की कोनी, तो मेरे की कद होवेगी? पाल पोस के ओड़ जोड़ कर दी मन्ने तो जामी होड़, क्यां तै कोनी मैं जामी होड़ां की। बहुत बड़ी कर दी तने तो। एक हफ्ता हो गया मन्ने काम कै हाथ कोनी लाया, तो आज मैं जामी होड़ां की भी ना रही है। हाँ, तो कोनी मेरे, के शक की बात सै तो। ले, और गलती तेरे छोरे की रही, मैं न्यू कहण लाग रही कोई चक्कर चाल रहा, तू मेरी बात में विश्वास ना करती। मेरी जगह तेरी खुद की छोरी होवे, अर वा आके न्यू कहवे अक माँ बटेऊ गलत चाल रहा है, तू पट दे ही पंचायत जोड़ देवे उड़े। मैं कोई इतनी ऊंची ना उड़े, ये पाँख काटी जाएंगी। हाँ, तो बहुआं की ये पाँख काटी जावे है ना, खुद के जामी होड़ की काटी जाती है, ना जामी होड़ की काटी जाती। चाहे आज कुहा ले, चाहे काल कुहा ले, मेरा छोरा ना तो गलत और ना हो सकता। ठीक सै, थारा छोरा गलत कोन्या ना, बहू गलत सै, यो टैग मैं लवा लूंगी मेरे। इब तो खुश होगी माँ, कोनी करूँ काम, कोनी लाऊं हाथ क्याहें कै। फिर के बन जाएगी? अपना अपना तो करने लग रही हूँ, मैं तो बोझ नहीं गेर रही हूँ थारे पे। अरे क्यों अपना अपना कर रही है, न्यू तो बता दे। अपनी रोटी पो ल्यूँ, अपनी चाय बना ल्यूँ, नहा ल्यूँ, धो ल्यूँ, अपने लत्ते धो ल्यूँ, और बता। ये रहन दे ने। रहन दे ना। अर एक चीज और माँ, वो गाभे काढ के जा रहा हो, और मेरे भरोसे तो धरियो ना उनने, अक मैं धोऊंगी, चाहे तो अपने कहने धो दे, और ना तो आज जब न्यू कह दिए भाई धो ले इनने। ठीक सै, तन्ने तेरा पल्ला झड़का दिया ना? हाँ, झड़का दिया। कर लूँ मेरे छोरे तै बात। पल्ला भी ना झड़काऊं, वो हांडे दूसरियां के चक्करां में, हैं, अर मैं इसका धंधा पीटती हांडे जाऊं। दिया वाला ते उसने धोण खातर। सुणे माँ बोल। देख ना, मैं चाय दिया, कौन लग के आ गया, कौन किम्मे आ गया, लगे रहो सारा दिन काम के। ये किसका आ गया? हेलो। फोन क्यां कोनी उठांदा? अरे यार, तेरे तो फोन फोन की पड़ रही है, लेकिन उरे जान बचाणी औखी हो रही है। काम के लग्या रहूं, एक बणा दूसरा त्यार पावै आगे के आगे। तन्ने इस काम तै न्यारा किमे दिखै है कि नहीं दिखै है? 1 घंटा हो गया मन्ने फोन मिलाती ने। यार, मन्ने बेरा है, 10 घंटी आ रही है तेरी, लेकिन के करूं, यो साइलेंट फूक रख्या था मन्ने। अरे यो तो मतलब थोड़ी ना है। अरे नलके आ रहे थे, पाणी पूणी भरूं था, यो भरे पाछे तो फारिग हो जाऊंगा। हाँ। हाँ बाबू। ये खूसड़े तो अळगाई को लगे के कोई भी। करड़ा काम हो गया बाबू, सवेरे लेके तो साबत काम का है। अरे काम में तो कोई नहीं करे तू। और कौन करा है? ये बण के सारे काम है, बर्तन भी मांज जाए मैं तो। हाँ, ये लुगाइयां आळे करिए तू। मन्ने न्यू बता, यो चक्कर के चाल रहा घरी? किस तै बात करे तू सारी हाण ये? किसे का चक्कर कोनी चाल रहा मेरा तो, ये जिंदगी का चक्कर चाल रहा है, और रांड ने चला रखा मेरा तो। बाबू, मैं या उम्र आगी जा ली, सारा बेरा सै मन्ने, ये पैर की धोली पजामी। अरे इसा के तू भाई फाइनेंस आळे में लाग रहा है, मिनट मिनट में फोन आवे। ड्यूटी पर जाणा हो ना जी तो किसे का आ जा, चाल भाई चालां, टेम हो गया। 20 जणे हैं एक टीम में काम करण आळे, किसे न किसे का फोन तो आया रहे है। और ड्यूटी मेरी कंटिन्यू चाल रही है, छोड़ कोन्या राखी मन्ने। हाँ, तेरा तो मेरे लेबर का काम हो गया ना भाई। उरे न बतला ले, तेरे तै बोलूं हूँ मैं, कड़े न्यू बहाने मार के अर परे न मुंह कर ले सै। मेरी बात सुण, उस बहू में किमे कमी कोनी। अर जै मन्ने बेरा पटग्या, किसे गेली तेरा थोड़ा सा भी बोलचाल पाएगी, देख लिए, सांटे आला देही तोड़ी करूंगा तेरी। कदे न्यू सोचा मैं बड्डा हो गया री बाबू किमे कोनी कह। ना, उसने 4 दिन होया आई ने, और उसने ऐसा मंत्र मार रखा थारे ऊपर, थम उसे की बोली बोलो, मैं थारा दुश्मन हूँ के? आगे लड़ ले रही थी मेरी माँ। अरे, आपकी औलाद का भी बेरा सै, और जो बहू घरी आ रही सै ना, उसका बेरा सै। हमने 2 दिन में बेरा पट गया था भाई, बहू किसी सै, चाल चलन का कोनी बेरा के। तमने जिस दिन इसका बारे में बेरा पाट जाएगा ना, उस दिन हमें इसका झोला ठुआ देगा ते। हाँ, झोला ठुआ देंगे। अरे, कै साल होगी आई ना, कदे आज ताई खोट में कोनी आई सै वा। और काम कर ल्यूं। और काम कर ल्यूं। बाट देखा है, और तो कोई लागे कोनी इस काम का। सही आला काम कह दिया ना, सागी बात कह दी, जिद और काम कर ल्यूं। काम तो कोनी करेगा कोई, मेरी फेट में आ गया तो। इब्बे तो तन्ने आस्ते आस्ते समझाया सै। या नलकी भी न्यू ही गेर गया। समटण आले काम देख ले इसके, इसने ढंग तै कोनी करी, उलझा के गेरी सै। आगी बेटा? हाँ दादी। और? दादी, हाँ। हमारे स्कूल में कल पीटीएम है और जाना जरूरी है, टीचर ने बोली है। किसने जाना जरूरी बेटी? पापा ने। तेरे पापा ने? तेरे पापा तो बेटी घेर में सै। दादी, काल है पीटीएम, पापा ने तो काल जाना है। हे बावली बेटी, मैं तो न्यू जाणी आज जाना होगा किते, फिर काल तो चल्या जाएगा तेरे पापा। ठीक है। ठीक है बेटा। ओए, कल छोरी के स्कूल में जाना सै तन्ने, वो पीटीएम पाटीएम के बताऊं पर। मेरे कोनी जाया जा माँ, मन्ने तो किते बाहर जाना है। क्यों भाई, क्यां तै कोनी जाया जा? क्योंकि तो लड़ाई होया करे है, क्योंकि कोई जवाब थोड़ी हो है। अरे तो ओड़े टाल कर दिए, फिर चला जाइए। अच्छा, स्कूल में जाना जरूरी है, मेरा वाला काम कर लात मारो। अरे तो यो तो पाछे भी हो जाएगा, इब जिद बुलाई है मास्टर ने ओड़े, किमे काम होगा। उन्ने कह दी वा चली जाएगी। मैं के कह दूं भाई, कोनी जावा तो? जा तो कोनी जा। तो तू कर ले बात उसते। ये सारा टेंडर मेरे सिर पर आ गया के? तो भाई मैं कोनी कह सकती, तेरी लुगाई सै, तेरा ब्याह यारी सै, तू कर सका उसते बात। तो तू या बात बड़ी कह दी, तन्ने गदर दे, तन्ने जाना पड़ेगा, लग रही तू नू आंगली करके दावा ठोकने। तो ठीक कहा फिर, छोरी मेरे ते आके कहेगी तो भाई मेरा तो तेरे पर जोर चाले सै। अरे यो फिर यो और म्हारे बोझड़े में को टपियो। ये बोझड़े सोझड़े मन्ने तो आवे कोनी, तन्ने आवे ये फालतू बात। तो बकवास नहीं करया करे माँ। इमे तो मेरे कानी भी देख लियो, सारा घर का काम करण वाला मर्द माणस होंदे सो आंदे, ड्यूटी का तो थम लात मरवाण लाग रहे हो, एक आधा काम तो खुद भी कर लियो। भाई ड्यूटी का लात हमने ना मरवा रखी, रही बात इसके जान की, पहले तन्ने कौन से दिन कहा करती है, सारे काम आपे करया करती वा, कित फीस दे जा है, कित ले जा सै, कित घर के काम बणे है, कित म्हारे पैर दबे सै। आई थी, के तन्ने बेरा था के इस बात का? हाँ तो फिर इब क्या बिजली पड़ गई? रहण दे ना, त्यार तो चा की घूंट भी कोनी मिले, पैर से ये भड़की जा सै। बिजली पड़ गई, एक दो काम कर दिए तो तेरे गोडा गहरा चढ़ गई। एक दो काम है, अच्छा, वो सारा ही ना करया करती। फिर करीब करवा लो, इब के रांड के गोड्यां में जी पड़ गए। भाई, मन्ने कोनी बेरा, वा थारी आपस की लड़ाई सै, हमने ना पीसो दो। भाई, यो लड़ाई तो पंगा हो गया, मन्ने थोड़ा और काम करण दे, तड़कन की तड़कन सोचां। ओए, जाणा सै, तड़का की तड़का ही सोचेगा। सत्यानाशी बेरा ना किस घड़ी का पैदा हो रहा सै, कितना ही काम कर लियो चाहे। और छोरी आ रही है, उस खातर किमे खाण पीण का प्रबंध कर दे। फिर आ रही है तो तू कर दे, घरां ए ना है। तू सब दिन इस बेड पे पड़ी रहण लाग री, के बात है? तो के बात होगी? ब्याही नहीं आ रही इस घर में, बेड पे पड़ गई तो के हो गया? अरे ब्याही आ रही है तो फिर के जुल्म हो रहा है? किमे तो काम धाम करण का तेरा ही फर्ज बनता होगा। तो फर्ज बना था जब मैंने फर्ज भी निभाया, हर काम भी करया है। इब मेरा किसा फर्ज, जब मेरा आदमी मेरा ही ना रह रहा? बता, तू किसे और का हो रहा है और फर्ज निभाती रहूं मैं तेरी बहू होण के, क्यों? अरे आड़े बहू बहू वाले फर्जां निभाना छोड़ दे, तू यो घराणा काम धंधा ने फूक ले। कौन सा घर? किसका घर? फिर ये बाड़े तेरी इसी तिसी कराऊं तेरा, जे घर है नहीं तो यो। हैं? ब्याही आई थी बस मैं तो, वो चीज लोग हंसाई ना चाहती मैं। वो कर, तेरा बैग हाथ लगाने की जरूरत ना। बैग ठा ले, नहीं एक थपेड़ में जी काढ दूंगा, कदे घणी क्या बदमाश ठा ले बैग? हैं? क्या ठा ले? ये बैग तू उसे ने छोड़ दे ने। तो आड़े तो चलती फिरती नजर आ, जे काम धाम नहीं करदी, आड़े छाती ना फूके। चली जाऊंगी तो के तू न्यू सोचे तेरा पैंडा छोड़ दूंगी मैं? मन्ने बेरा तू किस फिराक में है, पर एक बात का ध्यान रखिए, घर छोड़े ते भी वो काम पूरा कोनी होवे। मेरी बात सुन ले, डरेवा कोनी बनन दूं तने, तलाक लेऊंगा, तलाक है। आ गया ना अपनी आलिया पे। मैं भी तो न्यू करूं, इतने दिन हो गए मेरे ते तलाक की क्यों ना कहंता? पर एक बात सुन ले, तलाक कोनी दूं। कदे तू न्यू सोचता हो मेरे ते तलाक देकर उसने ब्याह लिया होगा। बेरा मन्ने न्यू तो कड्डी बिगाड़ सै, कड्डी बिगाड़ है। कदे भी एक ढंग का काम तो तम करो ही कोनी। थारा खानदान है वरदान प्राप्त। खानदान पे जाण की जरूरत ना है बस। घणी आंगली देखा के बात ना करे। गवर्नमेंट ने भतेरे राह बांध राखे, तू या तक करवा तेरी जा ठाव्या कर। के बांध रखे हैं? भतेरे राह है। हाँ, तो गवर्नमेंट ने म्हारे ते भी भतेरी सहूलियत दे रखी है, तन्ने सीधा करूंगी मैं। तो किमे के कर गई मैंने सीधी, हाँ? तन्ने तेरे पंचरे गाड्डे लियो। हाँ, हाँ? जान दे कर दी गुल्ली कट। मैं न्यू दरखास्त दूंगी तेरी। तो पुंदड़ पड़वा दी मेरा दरखास्त आले पे। हाँ, कदे घणी स्याणी बनती नहीं, बैड ने छोड़ दे मेरे साला ने क्यों। छोरी ब्याहण क्यों रही है? तन्ने खुद की आशिकी भावे है, शर्म कोनी आती तन्ने? तन्ने कोनी भांदी आशिकी? मन्ने क्या भावे है? रांड आड़े कुल डाही होंदी, अनारी पड़ी बैड पे तेरे बाप ने दे। हाँ, तो चली जांगी ढूंढ छोड़ के ने, ठीक सै। एक मिनट तो पहला लिकड़ जी, नहीं बिजली के तार लवा दूंगा। देख ले, हैं, रांड उरे सराणा धर के गोली खाया बता। सल्फास आली क्यों कोन खाई तने? इन गोलियां के मर रही थी तू? बेटा, वा तो जा ली, उस तो छुट्या पैंडा। अर जिसने तू पसंद करे सै ना, उसने लिया बेटा, मेरे पे कोन्या बनता काम को। ठीक सै तो माँ, चिंता ना करे, वा तो आण ने तैयार सै। इसी भूरी बांदरी है, अपना आस पड़ोस में किसे को नहीं आ रही। बस तो सही सै फिर, अपन मिनट मारी। ले आऊं तो आज उसने। और के डील किस बात की? जिद्दे तो बढ़िया काम हो जाएगा, सोना सुहागा। पक्की खिचड़ी। हाँ। पहले ही झूठे मर जांदे, वा बहू सही रुक्के मारा थी। इब भी तो पोल खुली तारी। यो आ गया उसका गुलाम। के पोल खुली? कोई मेल था के? गाड़ी का गेला काटड़ा हो रहा था, चालदी भी सुथरी ना लाग्या करती। घणी स्याणी ना बने, देख की और बढ़िया खानदानी बहू थी वा। तो न्यू बेरा इसके गाजा बाजा ते ब्याह की लिया था, कोई न कोई इसी आओगी पत्ते चाट, तारा ढूंढ का सफाया कर देगी। के बात? बिटोड़ा में तो गोसे लिकड़े सै। बे माँ, यो नाश की जड़ है, यो कद्दे भी अच्छा काम बनने कोन दे। अरे तो तू क्यों इसकी बात पे चलण लाग रहा है? तेरे गेला जिब तेरी माँ खड़ी सै ने, तू शुभ घड़ी में टेम किस बात की? नाश की टाटी सो तामी, शुभ घड़ी आली आई। वा के पल्ला ला रखी थी, उसका उम्र की तो फैमिली आईडी बननी बंद हो रही है। ठीक सै, बीमा भी 25,000 में कटेगा। अरे, जो तेरे गेली चाल के आओगी, वो आपका माँ बाप की कोनी हुई, तेरी हो जाएगी के? माँ बाप की सै, उसका बाबू तो टिक्का काटेगा मेरा, बोले। हाँ, काटेगा टिक्का, इसा है उसका बाप दिख्या मन्ने। अरे, ब्याह उड़ा का दूज बर का तेरा टिक्का काटेगा। क्या कोन काटा है इसका? इस आला बाप तो घणा अच्छा है, पट्टी धोतनी आला खा गया गंठे पापड़ बेच के ना, तो भी कोन भरता ही नहीं। अरे, यो टाइम पास करे सै, तू जा। अरे, ऊंची किमे बेच की खाया हो, आपका खाया सै तारली डाल। खसिए ना पाड़े, ठीक सै। और फालतू बोलने की जरूरत कोनी, काम की बात करे ना तो ठीक सै, और ना तो जाके घेर में बैठ जा। अच्छा, इस घर में लुगाई ही चौधर होगी, माणस तो जाके घर में बैठ जाओ, नाश करके छोड़ना है तो ना, ये छोरा का भी इसा उजाड़ेगी तू, इसका कदे जिंदगी में। तने बेरा कितने दिन हो गए इसने गई ने, मेरे पे काम बना सही, गोड्या तो मेरे तो चाल्या जांदा ना, हाथ मेरे काम कर दे ने। उम्र मेरी गई तो किसकी कमी में गई? माँ बेटा तामी कुण से जग को लेण दी उसने? बस ये छोड़ दे पैंडा, गई बात ने पिट्या नहीं करूँ लीक ने। तू बढ़िया लीक खींचे सै इबे। काम कर। आ जा रेखा, यो है मकान अपना। बढ़िया है ना? हाँ। और या है मेरी माँ। ओहो, या तो बहुत सुथरी बहू भाई। नमस्ते माँ जी। नमस्ते बेटा, नमस्ते। हाँ रे, उसको तो पासंग भी कोनी, ठीक कह था, जमा न्यू बटुए बरगी सै। कति चांद का टुकड़ा है माँ। हाँ, अच्छा बेटी, इब आगी ना, तो अपना पूरे घर ने, हर डांगर ढोर ने, हर हमने, हर इन बालकां ने संभाल दे बेटा। ये घर की ताली तेरे हाथ में सै, इसने क्यूकर बांध के रखेगी इब? और के रेखा, बढ़िया तरीका तै अपना घर ना रवांगे। और जो अपनी जिंदगी है ना, हंसी खुशी मतलब जीवांगे। नू नहीं है कि अपना क्यों वो झंझट था ना, वो झंझट तै पैंडा छूट गया। और ये नौकरी नाकरी है ना बेटी, ये छोड़ दे। क्यों भागो भाग रहोगी, फिर घर के काम बने ना, बूढ़े हाड मारे सै, हर तो पहले काम ना बनता। नौकरी क्यां ती छोड़ दूं? तो और के करेगी रेखा नौकरी का? अपना घर ना रहिए, घर का काम धाम रखिए, और अपना छोरी भी है, टेम पर अपना खाना पीना इनका सारा ध्यान तो रखना ही पड़ेगा। ये बकवास करण की तो टाल मार दे, ना तो मैं किसी के गुआ न पालूं और ना मैं या नौकरी छोड़ूं। यार रेखा, किसी बात करण ला रही है, पढ़ी लिखी समझदार हो के ना, और तू मेरी छोरियां ने गुआ बतावे है। हाँ तो मेरी छोरी तो कोन्या। देख, एक बात बताऊं तेरे ते, माथा खराब करने की तो जरूरत नहीं है। पहली बार तू इस घर में आई है, हंसी खुशी रहो, और जिस हिसाब तै मैं कहने ला रहा हूँ और मैं चाहूँ हूँ, उस हिसाब तै तन्ने रहना पड़ेगा यार, नू थोड़ी काम चलेगा। क्यां ती रहना पड़ेगा? पढ़ी लिखी, नौकरी लागी होड़ी हूँ, किसी की तलेडू होके कोन्या रहूँ। तलेडू थोड़ी होना यार, आपां ब्याह करांगे, महीना 20 दिन में उसका पैंडा छूट जाएगा, तलाक हो जाएगा। हाँ तो ब्याह करांगा, मैं तो न्यू सोच रही थी, वा पड़ी रहेगी जड़ै पड़ी है, और तू मन्ने लेकर शहर में रहोगा और सुथरा ढाल की जिंदगी जीवांगे। मन्ने के बेरा किसी और के बालक तू मेरे पर पलवाओगा और मन्ने नौकरी छुटा के घरां गोबर कूड़े मलवाओगा। मेरे तो बस का देख नहीं सै यो काम करना। यार कमाल की बात करे है, ब्याह में पाछे तो मैं नौकरी तन्ने भी ना जाण दूं। तू कोन जाण दे? हाँ। तेरी हिम्मत क्यूकर होगी? मैं तो नौकरी एक तलाक तै छोड़ूंगी कोन्या। रेखा, मन्ने तेरे तै या उम्मीद कोन थी। हाँ, तो मन्ने भी तेरे तै या उम्मीद ना थी। जिस तरीके तै तू मेरे तै उम्मीद लगाण लाग रहा नी, इन उम्मीदां पे मैं खरी नहीं उतर सकती। आगी समझ में? मेरे स्टैंडर्ड ने भूल गया तू। तू तो मन्ने उस गवार की ढाल रखना चाहवे है, अक ज्यूकर वा लपेटे लपुटू होए रहा करदी, न्यू ए या रहेगी। बावली बुच बात करने की जरूरत नहीं है। मेरे स्टैंडर्ड ने देख, उस हिसाब तै रहेगा तो ठीक सै मेरी गेल्या। तन्ने के बेरा कोन्या अक मैं क्यूकर रहा करती। बेटी, न्यू किस तरह बात करण लाग रही है तै? आप तो प्लीज चुप ही रहो, यो मेरे और इसके बीच का मैटर है। और मेरी बात सुन ले, जै जिस तरीके तै मैं चाहूँ उस तरीके तै रहवे, तो आ जाइए मेरे धोरे, ना कोई जरूरत नहीं है। के बात बेटा, लागी कुछ अक्कल? अक कोन्या लागी? भाई माँ, कसूता गेम खेल गई या तो, दिखै थी किमे और लिकड़ी किमे। के बात भाई, इब आई समझ में? यो तो मेरा रीना का प्लान था। प्लान? हाँ बेटा, इब सुन। रीना, रीना। हाँ, हाँ माँ। कित खो रही है बेटी? बोल थी के? हाँ, बोली थी बेटी। फिर तू तो सुनता ए कोनी। वो कई दिन तै देखण लाग रही हूँ मैं, बूझी बूझी सी रहवे सै। ना माँ, ऐसी कोई बात कोना। बेटी, इसी कोई बात ना है ना, तो फिर न्यू भी कोन्या तो अक किमे बात कोनी, और तू उसे तरह करण लाग रही है। एक बात कर, मैं तेरी सासू नहीं, तू माँ समझ के बता दे लाडो, जो भी बात सै। बेरा ना माँ, मेरी बात का भरोसा करेगी, कोनी करे तू? क्यों नहीं करूँगी बेटी? उन सासुआं म्ह तै कोनी मैं, अक जो अपने बेटे बेटे की तारीफ करी जाऊं, अर बहू ने कूण तले दे ही राखूं ना। माँ, थारा बेटा गलत चाल रहा है। किसी छोरी गेला चक्कर है उसका। मैंने फोन में मैसेज देखे, I love you के मैसेज लिख रखे थे, मिस you लिख रखा था, किस टाइम आओगा, तेरी बाट देखण लाग रही हूँ। ये सारे मैसेज देख के मैंने पूछी ना, तो न्यू बोला, अपने काम तै काम राख, तन्ने कोई मतलब कोनी मेरे बीच में बड़न का, और पसंद करूँ किसी और ने, तू तो मेरे लायक ए कोनी। कड़े तो मैं और कड़े तू, इस तरह के बोल बोले उनने मेरे ती। इतनी बड़ी बात है, और तन्ने अपने भीतर में छुपा रखी? तो माँ के करूँ, लुगाई की जात होगी, छोरी है मेरे, उनका नहीं देख के ना रहना पड़ेगा मन्ने तो। घर छोड़े भी ना जा सकती, अपने पीहर आले ने भी ना बता सकती। ये मेरी बात सुन तो, जुकर मैं कहूँ ना, उकरे चालिए तू। जुकर तू कहेगी ना माँ, मैं न्यू ही कर दूंगी। पर न्यू बता, सब किमे ठीक हो जाएगा ना? तू मन्ने अपनी माँ माने है ना, तो सब कुछ ठीक हो जाएगा बेटी, भरोसा रख तू मेरे पर। अच्छा माँ, या बात थी। हाँ, या बात थी। बे माँ, मेरे पे गलती होगी और मैं इस गलती का पश्चाताप करना चाहूँ, लेकिन इब करूँ के? तीर तो कमान तै लिकड़ ही लिया, वो उल्टा थोड़ी आओगा। ना बेटा, उल्टा आओगा। अर तू जा, वा आओगी, अर वा घर भी बसाओगी, अर पहले की तरियां काम भी करेगी। यो तेरा दिमाग पे भूत सवार था ना, यो तेरा तारना जरूरी था। माँ, समझदार माणस ने एक बात सही कह रखी है कि बाहर की जो ऊपरी हवा हो ना, वा अच्छा अच्छा माणस के कदम बिगाड़ दिया करे। मैं अपनी जिंदगी का एक अच्छा रास्ता पे चाल्या करदा, लेकिन मेरे कदम डगमगा गए और मैं रास्ता भटक गया माँ। तो कोई बात कोनी बेटा, बाट दिखा रही ना, और जाके लिया। ठीक सै माँ। ठीक।